संगवारी हो, तबाही टाइप से ना माहौल बन चुके हे। ए लाचा काखर बर हरे यार? तोर बर हरे का? अरे, लिप बाम नहीं का, लिपस्टिक लगाना का। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ आज ना बतात हूँ, बहुत दिन के बाद फिर व्लॉग में मिलत हन। हाँ। अउ मैं थोड़ा टाइम टाइम में डालता हूँ व्लॉग ला, लेकिन यूनिक यूनिक डालता हूँ, है नहीं? अउ हमर संग में पूरा बराती हवय, अउ आज मैं जात हूँ बरात। काखर जात हन? लुपेश। अपन लुपेश पटेल भाई के, गुरुजी के। गुरुजी के। अउ एकदम हमर छत्तीसगढ़ के का कहिथे ओला? पारंपरिक। पारंपरिक। सांस्कृतिक। सांस्कृतिक टाइप से ना आज बरात निकालबो। कैसे का बतात हूँ? गाड़ी बइला में वो आप मन ला दिखात हूँ। ये देख सकत हो, यहाँ ना गाड़ी बइला तैयार होथे एकदम खतरनाक वाली स्टाइल में। अउ आप मन ला पूरा व्लॉग में देखे मिलही, एकदम पूरा यूनिक तरीका से ना यहाँ पे तैयार होवत हे गाड़ी बइला। हमर गांव में पहली बार अइसन ककरो निकलत, कैसे का? बता देते हैं। पहली बार है, पहली बार है। ऐसा निकले नहीं, ऐसा ककरो नहीं देखो, निकले। देखो जी, मतलब, हाँ। एकदम तगड़ा वाला है नहीं? अउ देख सकत हो यहाँ सजत हे, अउ यहाँ से लगभग ना है गाड़ी 50 किलोमीटर जाही गाड़ी बइला में। गंडई। गंडई जाही। पुराना जमाना में कैसे जाए गा, पहली बता तो एक आध। के गाड़ी बइला बस धरे ऊपर निकलत रहिन हवय। हाँ। भैंस, बइला फांदा, भैंसा लेगत रहिन हे। हाँ, हाँ। अउ दू बोझा पैरा लादत रहिन हे। हाँ। अउ 10 आदमी चल के ओमा के कतना, लगभग 20 किलोमीटर जाना रहत रहिस होही, त कतना टाइम में पहुंच जात रहिस होही? वो बिहनिया निकले ना, हाँ। 11 बजे यहाँ निकले खा पी के। हाँ। ये ना, वहाँ सांझ कन पहुँचे 4 बजे, 5 बजे। ऐसे का? ठीक, ठीक। अउ लेत गा, सुन ना। हाँ। पहली के बाजा मन कइसना रहय? पहली गड़वा बाजा रहिस। गड़वा बाजा। हाँ। हाँ, हाँ। अब कनिहा म लटका रहय 10-10 किलो के वजन ला। हाँ, हाँ। अब बस ठुकत जावा। त अभी का बाजा हे गा? अभी वो गुदुम बाजा हे, का कहिथे, दफड़ा हे। डीजे? हाँ, डीजे बाजा हे। डीजे बाजा ही कहाथे, लेकिन संगवारी हो मोला एक ठा शक हे। का कहिथे ना, कहूँ डीजे बाजही त बइला मन चमके उठे। नहीं, बइला मन नहीं चमके ना, बइला मन बढ़िया मस्त शांत। नहीं, बइला मन के कान में ना ईयरफोन लगा दूंगा। कैसे भैया? हाँ। बइला मन के कान में ईयरफोन लगा दूँ। अउ मैं तैयार होके आ गया हूँ, बढ़िया। मैं दूल्हा राजा से मिला के तुमन ला तैयार हुआ तो है, वो तरफ है ना। तो संगवारी हो, वो घर है ना, वो पास है, वो वाला घर है और ना जात हूँ मैं, ठीक है, बने रहो वीडियो में। अउ पहली मोला दूल्हा राजा चिल्लाही, भारी टाइम में तैयार होके आत हूँ, कैमरामैन के काम ला जानते हो आप मन ह। अउ यहाँ एदे वाला घर हरे सर के। ये अपन मड़वा उड़वा है, अब जस्ट निकलही यहाँ से। अउ दूल्हा राजा से मिलवात हूँ। अरे संगवारी हो, ये है अपन दूल्हा राजा। अरे बतात हों गा कि एकदम अपन ना छत्तीसगढ़ी स्टाइल में बिहाव करत हे गुरुजी हा। ऐसी गाड़ी बइला ल दिखा भाई। हाँ, हाँ। हाँ, ठीक करे नहीं? ठीक है, गाड़ी बइला है। एकदम तगड़ा। लेकिन तोर बिहाव होता तो बोला जरे कसम। अउ का कहिथे ना, मजा आई दुनिया गाड़ी बइला में। मतलब कैसे टाइप से शौक करे यार, ते एकदम समझ नहीं आया। अरे दिलीप देवांगन मोर मितान चैनल वाले। हाँ, मोर मितान चैनल वाले भैया के देखे हूँ। तेखर सेती मतलब छत्तीसगढ़ में सिर्फ दू झन हो जेन छत्तीसगढ़ के पारंपरिक ये ला ये करत हो, है नहीं? नहीं दिखत है। हैं? तो नहीं दिखत है। है नहीं गुरुजी? एकर मुंह नहीं दिखत। सही बोला था नहीं? हाँ। दोनों झन बस ऐसे हवा। ए भाई, बात लगा। तभे तोर सब झन देखही गा संगवारी मन ह गा। लेन तेल फूल चुपर बे। हाँ, तेल फूल चुपर बे। चुपर दे, चुपर। सब चुपर बे गा, स्नो पाउडर सब। ए, लइका मन जाओ ऊपर। चलो जाओ। चलो जाओ। यहाँ पास नेंग जोंग करत ही मन ह। का का कहिथे तैसे ये दे। देख मत। ये काम करत रहा, वो खींचत जाही। ये है मोर यूट्यूबर हरे। अउ ये मन जाथे? हैं? के बजे निकलही? हैं? ये तैयार होई सब निकलही, बजे मत धर। बजे नहीं धरव कहो। ठीक। संगवारी हो, हमन ह ना अभी जस्ट ओती ला, ओकर बाद ना मैं खाना खाए बैठ गया। हाँ, ये पतरी हरे, अउ ये हमर त मैं कइसने देहूँ, ये देखा। थोड़ा सॉफ्ट सॉफ्ट होगा देना। सॉफ्ट सॉफ्ट वाला। देख ना, तोर भैया सांटा थे। पानी तो ढाल ले। हो गे गा, ढाल डरे हों गा। अउ ए मेर हमन खाए पिए ल बैठे हन। पानी सील दे सुरेश। ओ, ए भांचा मन बर जगह नहीं पूरा। उधर बैठ जाओ ना इसे। ए हा भांचा ए, अउ ए अजय के मामी, अउ ए दे ओखर ममा ए। अउ ए टुरा ना, ए देख सकत हो, आलू ला सबले छोटे मामा। ओखर, अउ लेकिन ब्रश नहीं करे, देख ले। अउ भात खावत हे। ले त आलू दिखात सकल ला। हाय गाइस, सब खाना। हाय गाइस, कहाँ ना ले तो। ए पार के ए पार हो गई काल। हमर दूल्हा राजा तैयार। अउ एखर ए कहाँ हे? दे। कलगी हे। चल गंडई में जाके लेबो। ए मत रहिस नहीं है, मैं ले मैं दुकान के निकाल के तोर कलगी में लगा दूँ। ए मा, टोपी मा। ठीक? जल्दी करो, जल्दी, जल्दी, फटाफट। हाँ, अब बिंदी बस लगा दे, खरे में अथी उथी कुछ मत लगाबे। अउ थोकन पाउडर लगा ले अभी, क्रीम पाउडर। हैं? हाँ, वो ऋतिक पटेल। कहाँ ट्रम मिथलेश? रितेश यहाँ नहीं है ना, अउ बोले भी रहे हैं, हमन सिर्फ तीन झन बस हन। तो होगा तहीं दूल्हा। नहीं जानो भाई। थोड़ा थोड़ा बस लगा, हम नहीं लगा। लुपेश, पाँव पर ले। ठीक है। हाँ, एक नंबर। ए मेर गा, ए मेर आगू मा, ए मेर आगू मा। फोटो खींचते हैं रे, फट फट रे। फोटो खींचो कर। हाँ, हाँ, हाँ। तोर गाड़ी हो दादा। आराम से गा, आराम से। हट, आए, आराम से, आराम से, आराम से बस। तोर गाड़ी बइला आदित आदित करत रुपेश। तो संगवारी हो, तबाही टाइप से ना माहौल बन चुके हे। ए सर, तो देख सकत हो संगवारी हो। Video recording. बस, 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 बस। रोक, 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 रोक नहीं मेरा। आई में रोके रहा। पहले नहीं आते। थोड़ा पीछे हटना चाहूंगा रे। आप मन देखते हो संगवारी, तगड़ा माहौल बना दे धरमगढ़ में, एकदम खतरनाक वाले। रुपेश, तोर गाड़ी बइला हदित हदित करत रहिस रुपेश। ब्रेक ला मार ला। चल, ले, ले, घर में ले। अउ कोनो छिया मत, काली अउ काम करही। हाँ, आँखी मूंदे रहे से फोटो खींच। हाँ, बस एकदम सच्चे दिल से प्रार्थना करना कैसे। तो संगवारी हो, हमन फाइनली ना गाड़ी में चढ़ गए हन। हाँ। अउ अपन दूल्हा राजा एकदम एसी में अपन आनंद लेवत हे। अउ सीधा हमन डायरेक्ट अब कहाँ मिलबो? गंडई में। हाँ? ए दादा, तैं जी बोल ना भैया। अरे यार। तहूँ जक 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 करथस। देख, खेती ला लाई चौराहे समझ देता। समझ देते हैं। हाँ? अउ गब्बर भैया। गणेश भैया, गणेश भैया। गणेश भैया गाड़ी चलात हे। हाँ? तोर ससुर में भेजा दे। अरे, अरे दादा। अउ अपन दोस्त लोग यहाँ बैठे हैं। सतऋषि भाई, शहर में कहाँ जाना है? बूढ़ा सागर में रे। कैसे सर? लेकिन रितेश है कि नहीं? कैसे नहीं आते हो किसी जगह? गाड़ी बइला में आवत हे, ढुकुम ढुकुम। कैसे लगिस गाड़ी बैठा में बोले सर? मतलब एक नंबर लगिस, अच्छा लगिस, वायरल हो पूरा। वायरल करी ना। लेकिन बाजा वाला मिली वाला। बहुत बंद। हाँ, हाँ। का कर? धोखा दे दी बाजा वाला। ये कहाँ जल्दी कर मिली? तो हमन हा पहुँच चुके हैं हाँ। स्थान में। अउ ना, ये दे हवय दूल्हा राजा। अउ एती भुरू गुटखा खावत हे। संगवारी हो, ऐसे ऐसे पूरा प्रकार के नमूना हवय। धरमगढ़ के आदमी मन यहाँ हव ना, कुछ ना। तो अभी परघाही उरघाही का ना गा? परघाही, परघाही धुन का कहिथे गा? चलो ठीक है, अभी एकर सन बस देख लो, एला बस देख लो थोकन। Okay, okay. एकर साली मन आए, देख सकत हो, अतना झन हवय और एती दू झन हवय। और ना, ए लाचा काखर बर हरे यार? तोर बर हरे का? अरे, लिप बाम नहीं का, लिपस्टिक लगा ना का। और लिपस्टिक लगा, लाल वाला लगाबे, करिया वाला मत लगाबे, काबर कि करिया है ओकर। फीका कलर लगाबे। हाँ, तो ई मन है कर। ए, सुन ना, जल्दी कन तैयार कर दन, 12 बज के, फालतू तुम्हारे घर एक सियान मन चिल्लावत। अच्छा, टाइम बता, गाड़ी भी लग जाती ना। हाँ, हमर डर रोज गाड़ी बइला म जाथे। और सुन ना, तुमन ला काली गाड़ी, सुन ना, तुमन ला काली गाड़ी बैठार के घुमा दो। हाँ, धीरे धीरे करथे भारी। ओहो, ओहो। पूजा, लगा, लगा, फीका, फीका लगा दे। जूता लाओ तो कहते, तुमन जूता उता लाओ वाला भी पैसे दे। ए दे नोनी, बढ़िया सुग्घर दिखत हो। ए दादा, पैसा का अपमान नहीं करेगा। हम कर देते हैं। पैसा, पैसा ना लगा। ए भाई। ज्यादा मत लगा। अरे, वो दिखते नहीं है सर, ते कैसे लगाथा, समझ नहीं आथे कि थो में। जल्दी जल्दी संभाल। काबर, कौन गाड़ी देवत? लिक्विड वाला ना। इही हरे संगवारी हो। इही मन हरे बानो के। 12 बजे का चल ले। कैसे दाई? 13 बजे ही। नानी, ए दे, ए दे, देखो, देखो, वीडियो बना। रात भर नाचा देखे के मारे उस निंदा रब जाबो। नाचा देखे। 3 बजे। अरे यार, दादा रे। तुमन ला वीडियो देखना है ना, मोर चैनल ला फॉलो कर लू, सब्सक्राइब कर लू। हाँ, ए दे नोनी जानते हैं। हम लोग तैयार हो गए, आप लोग यहाँ आइए। अरे, यहाँ थोड़ी हो गया आप लोग। यहाँ भी वही है। अरे, आप लोग का रूम वहाँ है भाई। हम लोग यही होंगे, तुम लोग देख सकत हो, मन तैयार हो गए, दूल्हा राजा भगवारत हे। उधर घुसर जाओ। हो गए, ठीक है, क्रीम, हाँ, ठीक चमकत हे। तो संगवारी हो, करथे का टूरी मन? हाँ? पूरा जल्दी हो रहा है, जल्दी। हाँ, ठीक है, जात हन।